सभी दर्शकां ने म्हारी ओर सूं घणी खम्मा, खासकर छोटा छोटा टाबरां ने घणो सारो प्यार। कांई बात है चन्ना जी, आज टाबरां पर घणो प्यार आ रियो है, कांई खास बात है के? रामू जी, खास बात तो है ही। अब पूरा साल पढ़ाई के बाद टाबरां री छुट्टियां आ गई है, तो प्यारा प्यारा टाबरां री प्यारी प्यारी शरारतां देख मन करे है कि आपां फेर सूं टाबर बण जावां। आ बात तो थे बिल्कुल चोखी किया, थाकी या बातां सुण म्हाने म्हाका बचपन रा दिन याद आ गया। तो के रामू जी, बचपन में थे भी शरारती हा के? अच्छा, थे या बताओ कि गर्मी की छुट्टी में थे कांई कांई करता? अजी बताऊंगो, बताऊंगो, या भी बताऊंगो, पण पहले अपणा दर्शकां ने दिखाऊं हूं यो गीत। अरे रे रे रे, कठीने चाली? अरे धीरे चाल। ठोकर लाग जावेली। हाँ चन्ना जी, अब सुणो, एक बार गर्मियों की छुट्टियों में मैं आम तोड़बा के खातिर पेड़ पर चढ़ गयो। तो फेर के रामू जी, सगळा के सगळा आम तोड़ लिया के? अजी आम कोनी तोड़ियो, कोशिश कर रियो, अचानक म्हाको पैर फिसलियो और मैं धड़ाम सूं नीचे। तो फेर के रामू जी, आम हाथ आया या कोनी आया? अजी आम हाथ कोनी आया, एक हाथ दूसरे हाथ में जरूर आ गयो। मतलब? मतलब यो कि म्हारो हाथ टूट गयो। तो प्यारा टाबरो, आपां ने रामू जी के साथ हुई घटना सूं या सीख मिले है कि आपां ने असी कोई शरारत नहीं करनी चाहिए जिसूं आपने और दूसरा के खातिर खतरनाक हो। आपां ने छुट्टियां रो सदुपयोग करनो चाहिए, चोखी चोखी ज्ञानवर्धक किताबां पढ़नी चाहिए, जिसूं आपको ज्ञान बढ़े। और चोखा चोखा खेल खेलनो चाहे, जिसूं चोखा चोखा खिलाड़ी बण थे आपणे कस्बा, गांव और देश को नाम रोशन कर सको। क्यों चन्ना जी? बिल्कुल ठीक रामू जी, मने पूरो भरोसो है कि सगला टाबर आपणी बात जरूर मानसी। चन्ना जी, थे भी म्हारी एक बात जरूर मानो। अब आपणे दर्शकां ने आगलो गीत दिखाओ। कुण सी दिशा में थारो पीव बसे है, कुण सी दिशा में थारो पीव बसे है? म्हाने बता दे गोरी नखराली, म्हाने बता दे गोरी नखराली। नाम बताए गोरी, गाम बताए। चाल चले ठुकराण्या सी। तीखा तीखा नैण बीका, मीठा मीठा बैण जी, रहण सहण महाराण्या सी, हो रहण सहण महाराण्या सी। म्हारो यो संदेशो दीजे, जल्दी आऊंलो कह दीजे, म्हारो संदेशो दे दीजे, जल्दी आऊंलो कह दीजे। ओ दीजे संदेशो म्हारी मरवण ने। उड़ जा रे काग गिगन कां सी, उड़ जा रे काग गिगन कां सी। खबर तो ल्या म्हारे राजन की, खबर तो ल्या म्हारे राजन की। उड़ जा रे काग, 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 उड़ जा रे काग। जियां चासणी मैदा में घुळ इने जलेबी बणावे, बियां ही संगीत आपणा जीवन में घुळ इने मीठो बणावे। ई रेगिस्तान री मिट्टी रो संगीत तो जीवन रो अमृत है और वीणा ई अमृत ने पूरी दुनिया ने चखा री है। चन्ना जी, आ बात तो ही आपणा छोटा टाबरां की, पण बड़ा टाबरां की, म्हारो मतलब है कॉलेज में पढ़ रिया विद्यार्थियां के बारे में थाको कांई विचार है? बांकी जिम्मेदारी तो और बढ़ जावे है रामू जी, क्योंकि वाने कॉलेज की पढ़ाई के पाछे नए जीवन की शुरुआत जो करनी है, वाने समय रो सदुपयोग करता हुआ कोई ना कोई तकनीकी काम सीखनो चाहिए, क्योंकि आज को जमानो तो तकनीक रो है। बिल्कुल चन्ना जी, पढ़ाई के पाछे नौकरी मिले ना मिले, अगर आपां में कोई गुण है या हुनर है, तो आपां ने आगे बढ़बा सूं कोई भी कोनी रोक सके है। के बात कही है रामू जी, या कहर तो थे म्हारे में और म्हारा युवा दर्शकां में जोश भर दियो है। तो ई बात पर देखां हां यो गीत। सागे आपां ने समाज, संस्कृति और सभ्यता री भी जानकारी होनी चाहिए। और हाँ चंदा जी, अब बारी है उण गीतां री जिने दर्शक सबसूं ज्यादा पसंद करे है। और थाकी पसंद ने म्हे भी पसंद करां हां दर्शकों। क्योंकि थाकी पसंद म्हां के लिए सबसूं अनमोल है। तो इंतजार कीं बात रो, आओ मिलकर देखां हां गीतां रो गुलदस्तो। मेहंदी थारे ही नाम की रचगी, थाके मन में बसूंगी। में म्हारे मन की, थारी सोवणी सूरत मन बसगी। गोरी बात केऊं मैं म्हारे मन की, थारी सोवणी सूरत मन बसगी। मेहंदी थारे ही नाम की रचगी, थाके मन में बसूंगी म्हारे जचगी। थारी सोवणी सूरत मन बसगी। थारो म्हारो साथ पुराणो, जन्म जन्म रो सागो। थारे संग में प्रीत लगाई, भाग पुरबलो जाग्यो। थारो म्हारो साथ पुराणो, जन्म जन्म रो सागो। थारे संग में प्रीत लगाई, भाग पुरबलो जाग्यो। गोरी थारो रूप सोवणो, फूलां की सी लाली, हिरणी सी है आंख्यां थारी, चाल चलो मतवाली। या बात करो जी थे तो रस की, थाके साथ रहूंगी म्हारे जचगी। गोरी बात केऊं मैं म्हारे मन की, थारी सोवणी सूरत मन बसगी। मेहंदी थारे ही नाम की रचगी, थाके मन में बसूंगी म्हारे जचगी। गोरी बात केऊं मैं म्हारे मन की, थारी सोवणी सूरत मन बसगी, थारी सोवणी सूरत मन बसगी। म्हारा प्यारा दर्शकों, अब म्हाने द्यो इजाजत। थाका सुझाव म्हारे लिए सिर्फ न कि अमूल्य है, बल्कि म्हारो मार्गदर्शन भी करे है। तो उठाओ कागज कलम और लिख भेजो थाका प्यारा प्यारा खत। म्हाको पतो है गोरबंद, वीणा कैसेट, हल्दिया हाउस, जौहरी बाजार, जयपुर। राम राम सा।